साहिब बंदे की। तो बड़े हर्ष की बात है कि ये गांव मोहतरा में बहुत ही शानदार यहाँ कबीर साहब के यहाँ प्रवचन चलत हे और यहाँ समाधि स्थल में मेला होना एक अपन आप में बहुत गर्व की बात है। और हमर वरिष्ठ जो सियान रहिस हे साहेब जो झुमुक दास जी, जिकर समाधि स्थल है, तो जितना अभी मोर कैमरा में दिखत हे, ओमन सबो जना ओकरे नाती पोता बहू बेटी ही मन हरे। तो आवव, इकर मन ले परिचय लेथन। आप ओकर बहू हरो ना? नहीं, मैं। अच्छा, आप ओकर बहू हरो? हाँ। बड़े बहू हरो? जी। दू झन हो ना, एक झन अउ छोटे कहाँ है? अच्छा, चलो, चलो। अच्छा, ये मन सब चेला। जहाँ ये समाधि मेला होवत हे, जी। ओकर मैं शिष्य हरव। जी। अउ मैं अपन गुरु के महिमा के का बखान करव, गुरु के महिमा के का बखान करव कि ओकर महिमा के मैं बखान नहीं कर सकव। जेन भी हा, जेन जीव हा अउ जेन प्राणी हा यहाँ आथे, गुरु के चरणारविंद में आथे, गुरु के चरण अउ शरण में आथे, जी। ओकर सब मनोकामना हा पूर्ण होथे। अइसे मोर गुरु के महिमा हवय। जी, जी। अइसे गुरु के ओकर कृपा हरे। जी। अइसे कृपा। और आपके निवास कहाँ है? मोर निवास मोहगांव हरे। मोहगांव ये आसे पास में है का? हाँ, सिकंदगढ़ के पास में ही बे जी। मोहगांव। जी। अउ मैं हा ओकर शिष्य। जी। अउ राजनांदगांव भी हरे। जी। मोर बेटा बहू मन सबो झन आए रहिस हे। मोर यहाँ बहू आए रहिस हे, छोटे वाले बहू है यहाँ के। जी। अउ गुरु के चरण शरण में आइस हे। अउ ओकर से गुरु के चरण शरण में आइस हे, यहाँ के पान प्रसाद अउ गुरु के कृपा लेके गिस हे, त दू झन ओला पुत्र रत्न के प्राप्ति होइस हे। एके बार में? हाँ, एके बार में। क्या बात है। एक झन हा लड़का है अउ एक झन हा लड़की है। ओमन आए रहिस काली जुआर, जी। अउ काली आके गुरु के आशीर्वाद लेके गिस हे। जी। हाँ, ओकर दर्शन करके गिस हे। जी। अउ सब झन हा जो हमर कुटुंब परिवार जो हवय, गुरु के कृपा से बहुत आनंद अउ मंगल हवय भाई। जी। अइसे हमर गुरु के कृपा हवय। हाँ। जी, जी। बहुत अगाध है ओकर प्रेम हा, ओकर कृपा हा। जी। हम वर्णन नहीं करे सकन, बखान नहीं कर सकन हमर गुरु के महिमा के। अइसे हमर गुरु हवय। जी, बिल्कुल। जी। साहेब बंदगी, साहेब। बिल्कुल, वइसने ढंग ले सब ला गुरु मिलय अउ एके घाव में दू दू ठन लइका सब ला मिलय भैया। ए लोग लइका बर जेन मन तरसत हे, तेन मन बिल्कुल यहाँ के मेला स्थल में पहुँचू। ये साल के मेला तो हो गए हे और दसवीं और एकादशी को होथे ना मेला? हाँ, हाँ, दसवीं और एकादशी। दसवीं और एकादशी के जी, जो पूस महीना में ना, तो बिल्कुल अवइया बछर में जोड़ी के जोड़ी आहू, जोड़ी जोड़ी नरियर चढ़ाहू और जोड़ी जोड़ी। बहुत सारा। जी, जी, जी। जी, अउ आप कहाँ रहते हो? बड़गड़ा। बड़गड़ा। साजा के पास बड़गड़ा। जी, और आप भी एकर शिष्य रहे हो? हाँ। जी, और हाँ, और आपके घर परिवार वाले मन ह? आए हे, यहाँ आए हे। पति भी आए हे, बाल बच्चे भी सत्संग में जुड़े हन साहेब की कृपा से। जी, जी। और दामाखेड़ा जाथो? हाँ, दामाखेड़ा भी जाथन। जी। सब साहेब के आशीर्वाद हवय हमर साथ में। दामाखेड़ा घलोक जाथन, दामाखेड़ा के दामाखेड़ा भी जाथन। जी। कहा जाए वो तो गंगा, जी। गंगोत्री हरे, जी। महासागर हरे कहा जाए। जी, जी, जी। उनके चरण में जाथन, वहाँ भी जाथन, हाँ। जी। माधवगढ़ महाराष्ट्र में ना? जाथन। जी। जी, जी। बहुत सतगुरु के कृपा हवय। जी। साहेब बंदगी, साहेब। अभी खैरझिटी में प्रवचन होइस हे, गे रहे हो कोई? अभी खैरझिटी नहीं पहुँच पाए। नहीं पहुँच पाए हो। हाँ, हाँ। जी। और आप ओकर बहू हरो ना? जी। तो बहू हरो तो फिर तो गुरु जी के तो बहुत सारा कृपा आपके ऊपर बरसे होही। साहेब की कृपा से है। जी। मोर पाँच झन लड़की है, दू झन लड़का है। पाँच झन लड़की, दू झन लड़का, सबो साहेब के कृपा है। जी। गुरु के कृपा है। जी, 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 बिल्कुल। अउ तो ये मन ह सब नाती पोता हरे का, ये मन ह? ये भांचा के। जी। और ये हरे मोर बड़े लड़की। जी। साहेब बंदगी, साहेब। जी। कौन गांव हरे मइके, ससुराल? मइके मोहतरा हरे, ससुराल मचांदूर हरे। मचांदूर दुर्ग तरफ। पास, हाँ। जी, मचांदूर। जाओ आप। साहेब बंदगी, साहेब। साहेब, कहाँ है गे हो ससुराल? भालेसर, बेरला। बेरला, बढ़िया दुरिहा दुरिहा में। साहेब बंदगी, साहेब। साहेब। छोटे हैं। यहू बेटी हरे? हाँ। ठीक, ठीक। अउ ये मन ह? साहेब बंदगी। अच्छा। जी। साहेब बंदगी, साहेब। मतलब तीन झन के शादी होए, दू झन बचे हवे। हाँ, दू लड़का बचे। दू लड़का मन घलो बचे हवे। अच्छा, ये तरफ ये पीछू डहर ले, हाँ। अच्छा, हाँ, हाँ। ये भी, जी, अउ कहाँ, हाँ, हाँ। कहाँ से आए हो? जामुल से आए हैं। जामुल से आए हो। बिल्कुल, देख सकत हो संगवारी हो, बिल्कुल ये भिलाई के पास जो जामुल है, वहाँ से आए और वहाँ से आकर के ये सेवादारी में लगे हुए अभी पूड़ी सानत रहिस, पूड़ी बर आटा, हाँ, आरती बर बनात रहिस हे और ओकर हाथ जो है आटा से लगे हुए है। तो बिल्कुल अभी देख पात हो और ये जो साहेब रहिन हे और ओकर नाती हरे और इकरो मन बर मतलब बहू खोजना है कहात रहिस हे। तो बिल्कुल मतलब यहाँ सत्संग प्रवचन में आए से जब नाती पोता मिलथे तो बिल्कुल यहाँ बहू तको मिलही। तो जैसे साहेब जी के विशेष कृपा है यहाँ पे, ये गांव में भी। तो ओकर प्रवचन करे के लिए आप मन सब जाथो? ये मन जाथे और साथ में आप मन जाथो। जी, और दामाखेड़ा के अलावा अउ कहाँ गे हो? मुसवाडीह। मुसवाडीह में भी मेला होथे ना? हाँ, वहाँ कब होथे मेला? ये तो 7 के, फागुन के 7। फागुन महीना में, मतलब 7 में। जी, और 7 में जो वहाँ मेला होथे, और ओकर भी मतलब वो डेट जो फिक्स है कि वो दिन में होना है करके। जी। कार्यक्रम होथे, वहाँ वहाँ जाथे। जी, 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 जी। जहाँ जहाँ कार्यक्रम होथे, वहाँ वहाँ जी। तो अतेक अकन मतलब वो सुनथो, प्रवचन वगैरह सुनथो, तो एक आध ठन साखी वगैरह याद है आप मन ला? अच्छा, ये छोटकी बोलहूँ कहात हे, बता नोनी। तीन लोक के खड़े काके लागों पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय। Very good. साहेब बंदगी। साहेब, तो ये नाती में तो घलो एक आध ठो गुण होइच हे। कबीर खड़ा बाजार में सबकी मांगे खाए, ना काहू से दोस्ती, ना काहू से बैर, साहेब बंदगी। साहेब, अउ आप एक आध ठन बोलहू? दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोई, जो दुख में सुमरन करे, कभी दुख काहे को होय। जी। साहेब बंदगी साहेब, कबीर पंथी बेटी हों, कबीर पंथ में चलना मोर काम, मानिक दास के बेटी हों, वंदना मानिकपुरी मोर नाम, साहेब बंदगी की साहेब। ले तो आओ, आप यहीं रहते हो ना? हाँ। हाँ। पानी से पैदा नहीं, श्वासा नहीं शरीर, अन्न आहार करता नहीं, ताका नाम कबीर। साहेब बंदगी साहेब, क्या बात है। साहेब बंदगी साहेब, कबीर तेरी झोपड़ी गनकतियन के पास, जो करेगा सो भरेगा, तुम क्यों हो उदास। साहेब बंदगी साहेब। साहेब, क्या बात है। और कक्का केवल ब्रह्म है, बब्बा ब्रह्म शरीर, ब्रह्मा सब में रमे रहे, ताका नाम कबीर। साहेब बंदगी साहेब। क्या बात है। और बिल्कुल मतलब, और आप कहे कबीर पुकार के दो बातें सीख ले, एक साहेब के बंदगी, भूखे क्यों कछु दे। साहेब बंदगी साहेब। जी, जी। कबीरा खड़े बाजार में सबकी मांगे खैर, ना कहूँ से दोस्ती, ना कहूँ से बैर। साहेब बंदगी साहेब। साहेब, साहेब बंदगी साहेब। और बिल्कुल, अभी आप देख पात रहे हो, यहाँ के जो कार्यक्रम है, वो भी स्टार्ट होने वाला है। तो बिल्कुल यहाँ साहेब के कृपा है और साहेब परिवार से बिल्कुल जुड़े हुए हैं। तो बिल्कुल ओकर बेटा, बहू, नाती, पोता सब में वो गुण कहीं ना कहीं थोक थोक तहु आए हुए, लेकिन ओकर गुण जरूर आए है। तो बिल्कुल आप कबीर पंथ से जुड़ो और हर साल यहाँ पहुँचो मेला स्थल में और यहाँ के जो कृपा बतइन हे, तो बिल्कुल वो कृपा में आप मन भी सम्मिलित हो और जेन ला भी बाल बच्चा वाले जो दुख तकलीफ अभी बतइन हे, यहू मन बतइन हे, एकर से पहली जो अउ बात करे हो, वो मन में भी बतइन हे, तो बिल्कुल ओकर लिए पहुँचो। साहेब बंदगी साहेब।